पाती लिखी न जात है रे, भरी भरी आवत नैन। ऊधो तुम समझाइयो, प्रीत रीत के बैन। ओ मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई रे, मेरे तो गिरधर गोपाल, ओ मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई रे, मेरे तो गिरधर गोपाल। जाके सिर मोर मुकुट, जाके सिर मोर मुकुट, मेरो पति सोई रे, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर। भाई छोड़े बंधु छोड़्या, छोड़्या सगा सोई रे, भाई छोड़े बंधु छोड़्या, भाई छोड़े हो, भाई छोड़े बंधु छोड़्या, छोड़्या सगा सोई रे, भाई छोड़ बंधु छोड़्या, छोड़्या सगा सोई रे। संतन के संग बैठ बैठ, संतन के संग बैठ बैठ, लोक लाज खोई रे, मेरे तो गिरधर गोपाल। संतन के संग बैठ बैठ, लोक लाज खोई रे, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई रे, मेरे तो गिरधर गोपाल। चुनरिया को फाड़ डारी, ओढ़ लई लोई रे, चुनरिया को फाड़ डारी, चुनरिया को फाड़ डारी, चुनरिया को फाड़ डारी, ओढ़ लई लोई रे। मुंगिया मोती उतार दीना, मुंगिया मोती उतार दीना, बनमाल पोई रे, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई रे, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई रे। जाके सिर मोर मुकुट, जाके सिर मोर मुकुट, मेरो पति सोई रे, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल। आंसुअन जल सींच सींच प्रेम बेल बोई रे, आंसुअन जल सींच सींच प्रेम बेल बोई रे। अब तो बेल फैल गई, अब तो बेल फैल गई, आनंद फल होई रे, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल। अब तो बेल फैल गई, आनंद फल होई रे, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई रे, मेरे तो गिरधर गोपाल। दधि की मथनिया में प्रेम से बिलोई रे, दधि की मथनिया में प्रेम से बिलोई रे। आया पावणा, मांगे चार रतन। दूणी पाणी हाथ रो सरधा सेती अन। अन्न जल वस्त्र बांटिए, लीजे हरि को नाम। ये तीन बात है काम की, केता से जय राम। सेन भगत घरे संत पधार्या रे। ए उठ मिल्या दोनों नर नारी। सेन भगत घरे संत पधार्या रे। सुणजो भाई, ए उठ मिल्या दोनों नर नारी। करण कोल चरणामत लीना रे। ए हिरदा में ये ते हुया भारी। करण कोल चरणामत लीना रे। ए हिरदा में ये ते हुया भारी। सेन भगत घरे संत पधारे। ए मिणधारी थारी ममता नी डोले रे। ए समझन सांसो रे नाई। मिणधारी रे थारी ममता नी डोले रे। राम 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 राम। बोलो राम जी महाराज की। तो महाराज फुरमावे कि आपां लोगां रो ऐसो जो संतां रे प्रति और सज्जनों जो पुरुषां के प्रति ऐसो आपणो स्नेह प्रेम होणो चाहिए। सेन जी महाराज गृहस्थी आश्रम में हा और बेन जो संत पधारगा तो बहुत भारी वे राजी हुया और स्नेह करियो, प्रेम करियो, दंडोत प्रणाम करी। सेन भगत घर संत पधार्या, उठ मिल्या दोनूं नर नारी, चरण खोल चरणामत लियो, हिरदा में हेत हुया भारी। तो सज्जनों, चरण एक तो पगां ने चरण बोले और एक जो चरण संतां रे जो मुखारबिंद सूं जो शब्द निकले बेने भी चरण बोले। तो संत जो मुखारबिंद सूं वे जो वचन निकाले है, वे वचनां ने पी जाओ। केन पी जाओ कि अपणा जो कानड़ा द्वारा वे शब्दां ने पी जाओ। सेन भगत घर संत पधार्या, उठ मिल्या दोनूं नर नारी, चरण खोल चरणामत लियो, हिरदा में हेत हुया भारी। मिणधारी जाणी ममता नी डोले, समझां ने सांसो है नाई। मिणधारी किने कियो है कि मिणधारी जो महाराज एक सर्प रो उदाहरण दे समझा रहे कि मिणधारी सर्प है जिने सूरज को जरूरत कोनी। लारला जो जीवां के सब अने सूरज की प्रकाश की जरूरत रहे, प्रकाश बिना वे चुगो नी कर सके। पण जो मिणधारी सर्प के सूर्य को प्रकाश की जरूरत कोनी, क्यों कि वो मणि का प्रकाश तो अपणो वो चुगो कर लेवे। तो इणी प्रकार मणिधारी कीने कियो है कि जो पुरुष ज्ञानी है वो ही मणिधारी है, उणने कोई प्रकार को संशय कोनी, सुख और दुख को, और कोई उणने हरख शोक नी है। तो अब जो महाराज सेन जी अपनी जो स्त्री ने आज्ञा देवे और केवे, हे स्त्री, ये जो संत, जिण जो संत महापुरुष कोटि कोटि महिमा करे और आपणे सेज में संत पधारगा, तो आपां ये जो संतां की प्रेम सूं सेवा करो। केवे सेन जी सुणो ये छतरी, रसोई बणावो संतां ताई। केवे सेन जी सुणो ये छतरी, रसोई बणावो संतां ताई। तुम कामण सेवा में रेवो, मैं जाऊं ए राजा ताई। तुम कामण सेवा में रेवो, मैं जाऊं ए राजा ताई। मणिधारी जारी ममता नी डोले, समझा ने सांचो रे नाई। ए समझा ने सांचो है नाई, है नाई, ए समझा ने सांचो है नाई। मणिधारी जारी ममता नी डोले, समझा ने सांचो रे नाई। राम रे राम रे राम राम राम। बोलो सतगुरु जी महाराज की। प्यारे सज्जनों, माता और बहनों, इण जो संतां की वचनां के ऊपर पूरो गौर सूं ध्यान देजो, राग मत सुणजो ना। और ये जो संतां रा जो अमोलक जो वचन है, जिणने सुण परो ऐसो आपां ने जीवन बणावण री चेष्टा करणी, कोशिश करणी है। और जिणरो ऐसो जीवन है, जिकां ने लाख ही शाबाश है। तो सेन जी महाराज कह रिया के केवे सेन जी सुणो अस्तरी, और रसोई बणाओ संतां ताई, तुम कामण सेवा में रेवो, मैं जाऊं राजा ताई। राजा के कोढ़ हुयोड़ी ही, तो हमेशा सारा जो गांव रे मांयने हारी बारी सेवा की बारी घाल्योड़ी ही। तो उण दिन जो राजा की सेवा की जो बारी सेन जी महाराज की आयोड़ी, तो सेन जी महाराज कह रिया है कि आप तो संतां रो भोजन बणाओ और एन सेवा करो, जिमाओ, और मैं संतां री सेवा तो आप करो और मैं राजा री सेवा में जायो। तो देखो, ऐसा जो जिज्ञासु इण संसार में आज भी हुवेला ही, पण भाई छीदा है। तो वे स्त्री अपणा जो पतिदेव ने कह रिया है, पतिदेव, राजा रूठे। वे स्त्री अपणा जो पति ने कांई कह रिया है? केवे स्त्री सुणो सेन जी, सेवा करां आपां नर नारी। तो सेन जी महाराज कह रिया है कि आपां सेवा करां तो राजा है जको आपां ने वो दंड देई और आपां ने दंड लेई वो। तो वे स्त्री कह रिया है कि राजा रूठी तो गांव राखसी, संत रूठिया ठोड़ा नहीं। हे पतिदेव, राजा जो नाराज वे जाई तो आपां ने गांव रे बाहर काढ़ देई, इण आगे जोर कोनी। पण जो संत रूठगा तो आपणो जो मानुष जीवन है और आपां गृहस्थी हां, और आपणो गृहस्थी आश्रम रो जो धर्म कांई है कि आयोड़ा अतिथि री प्रेम सूं सेवा करणी। तो आपां सेवा नी करां तो आपणो गृहस्थी आश्रम को धर्म है जो नष्ट हो जाए। गृहस्थी को महाराज महात्म बतायो है कि गृहस्थी और साधु बराबर ही है, कोई उणमें घाट बाट कोनी, ऊंचो नीचो कोनी है। क्यां कि धारा तो दोनूं भली, ध्यान लगाए सुणने की बातां है भाई। धारा तो दोनूं भली, गृहस्थी और बैराग, गृहस्थी ने दासा तन, बैरागी अनुराग। गृहस्थी ने तो हमेशा रे वास्ते घरां आयोड़ो कोई भी अतिथि हो, उणरो जो प्रेम सूं सत्कार करे। और साधु रे कने अनुराग, कठी जो महाराज के वो बंधन में नहीं। तो महाराज के गृहस्थी और साधु बराबर ही है। तो साधु कैसो अनुरागी होणो चाहिए और गृहस्थी को कैसो जीवन होणो चाहिए, जिणरो महाराज उदाहरण देर समझा रिया है कि एक राजा हो, ध्यान लगाए इण बात पर आप गौर करजो। राजा हो जिणे राजा ने ऐसो संदेह हुयो कि साधु आश्रम बड़ो है गृहस्थ आश्रम। तो इण बात की निर्णय की जगह वे? संत पुरुषां कने। अब वो राजा एक संतां की जो शोभा सुण, अब वो राजा इण बात रो निर्णय करण वास्ते गयो कि संन्यास आश्रम बड़ो है गृहस्थ आश्रम, इण बात रो निर्णय करणो। अब वो राजा जाय संतां ने हाथ जोड़ प्रार्थना करी, महाराज जी, म्हारो एक जो प्रश्न है जिणरो आप उत्तर देवो। तो वो राजा कांई प्रश्न कर रियो कि महाराज जी, संन्यास आश्रम बड़ो है गृहस्थ आश्रम, इण बात रो मने आप उत्तर देवो। तो महाराज बोलिया कोनी। राजा विचार करियो, संत जो अपणा नित नेमां में विराजिया है, तो इण वास्ते काले आपां फेर आवांला और फेर इण बात ने पूछां। तो दूसरे दिन राजा फेर गयो तो संत विराजी हा और ये बात पूछी तो फेर भी संत नी बोलिया। तो एन वो राजा कई दिन जो जावतो रियो ने ई बात रो प्रश्न करतो रियो, संत बोलिया कोनी। तो एक दिन राजा ने गुस्सो आयगो कि रे आपां इतना दिन यां फिरां हां और आपां ने इण बात को उत्तर नी मिल रियो है। घोड़ो खड़ण आळी कने बेद ही, तो महाराज मोरां में दो तीन बेदां की मेल दी। खालड़ी उकल गई, लोही चूंबा लागो। अब महाराज बहुत खुशी सूं बोलिया, रे हे राजा, बहुत सेवा करी तू तो, थारे कोई हाथ रे तकलीफ नी वेगी है। कह रिया है, बिण आपरा मोरां लागी जिके रे होच कोनी, कह रिया कि थारा हाथ रे कीं तकलीफ नी वेगी, थने जोर पड़ियो है। तो ऐसी जो खमिया किने वे, जो बड़ा वे जकां ने, हैं? खमिया बड़े कूं होत है, ओछे कूं उत्पात, क्या विष्णु का घट गया, भृगु मेरी लात। तो अब ये संत कृपा कर बोलिया कि राजा, तू कांई चावे भाई? के महाराज, चावे कांई, मैं जो आपने कई दिन हुया एक जो प्रश्न पूछूं जकां रो आप उत्तर नी दो मने। तो तू पूछे कांई है? कि मैं आ पूछूं कि संन्यास आश्रम बड़ो है गृहस्थी आश्रम? आ पूछे कि हाँ। तो ऐसा कर, आ थारी पोशाक है जिकी तू खोल दे, और म्हारो जो चोळो फेर परो, हाथ में झोळी ले परी, और गांव में पहला भिक्षा लिया, बाद में पाछो आय इण बात को उत्तर दूं तने। ध्यान राखजो इण बात को। अब राजा ने इण बात को भेद लेणो हो, तो राजा अपणा घोड़ा ने उठे बांध दियो, अपणी पोशाक खोल दी और बे संतां को चोळो फेर परो और गांव रे मांयने भिक्षा रे वास्ते गयो। मोटो गांव हो ज्यूं, रेण है ज्यूं। अब संत जाय परा जिण जो द्वारे और राम आवाज लगावे तो कोई बेने आदर नी देवे और कोई भिक्षा नी देवे। जावे जठी के रे महाराज, आप तो खासा कमाए खावे जेड़ो माथा मोटा हो और मांगता फिरो, कोई सत्कार नी करियो। तो सारे घर घर बे राम आवाज लगाई, कोई ने बेने एक 4 आंगुल टुकड़ो नी दीनो। तो अबे पाछा रवाना हुया। तो गांव सूं बाहर निकलता एक गरीब कुम्हार की जो कुटिया, स्त्री पुरुष दोनों उण मांयने जो कुटिया रे मांयने बिराज्या। अब राजा विचार करियो कि ओ एक जो बाकी रह जाए घर, देवणे तो इके कईं है, एड़ा हवेलियां है, जगह ही कोनी दिए, पण आपणो जो नेम है जको पूरो ही करो, राम आवास तो लगावो ही। अब वो राजा उण जो कुम्हार की जो कुटिया रे जो सामने जाए परो राम आवाज लगाई। तो सज्जनो, संतां रा जो दर्शन है ताई तो बहुत खुशहाली वे, पण जो प्रजापत और बा बाई, प्रजापत बहुत भारी वो उदास वेगो। क्यों वेगो? वो उदास यूं वेगो, विचार करियो कि आपां खुद भी भूखा हां और ये संत पधारगा आपणे द्वारे और आपां इने भिक्षा नी दे तो आपणो धर्म नष्ट वे जाई। अब क्यां करां? तो वो प्रजापत बहुत दुखी हुयो जिण समय रे मांयने बा स्त्री है जिकी हाथ जोड़ प्रार्थना करी, हे पतिदेव, आप इतना दुखी क्यों हो रिया हो? कि स्त्री दुखी, कईं संत पधारगा, इने भिक्षा कईं देवां। तो वा स्त्री हाथ जोड़ प्रार्थना करे कि हे पतिदेव, आज जो मेरी जो आप बात मनन कर लो तो आज री भिक्षा तो संतां ने आपां बेशक दे सकां। कांई कि आप गांव में जाओ, किणी जो सज्जन सूं कैंची मांग र ल्याओ और म्हारे जो माथा का बाल है जका आप कतरो और बाद में आप काजियाणो इने कातो और रस्सी बणाए परी बाजार में जाए बेचो, बे जो पैसा को नाज लाए परो मने दे दो, तो अब मैं फुर्ती सूं पीस पोय रोटियां बणाए संतां ने दे दूं भिक्षा। अब वो प्रजापत बे जो साधु भेष में वो राजा हो, जिने कह रियो है, महाराज, आप बिराजो और आप रे वास्ते भिक्षा जिकी बण रही है। अब वो राजा बैठ गो, प्रजापत गाम में गियो, कैंची मांग ल्यायो और उण जो स्त्री का बाल कतरिया माथा का और कातिया, रस्सी बणे जित काफी समय वेगी। अब वो बाजार में जाए परो, बेच परो और दो रोटी को नाज आयो, जिने वो कह दियो, रे भाई, कि इणमें लूण मिर्चा, लूण भी इने नेक दीजो भेळो, उठे घरे को है नी। अब जो दो रोटी को नाज लाए परो स्त्री ने दीनो तो वो पीस्यो पोई और बे दो होगरा जो संतां ने पकड़ा दिया दनूं, खुद आप सेम भूखा। काफी समय वेगी। अब वो राजा बे दो होगरा ले भिक्षा का और बे संतां के पास में पहुंच्यो। तो अब ये संत कह रिया, रे राजा, गांव तो नजदीक है, तू देर घणी लगाई भाई। तो वो राजा हिस्ट्री सुणाई के महाराज जी, सारा गांव रे मांयने मैं गियो, पण म्हारो कोई सत्कार नी करियो, कोई भिक्षा नी दीनी। तो भाई आ भिक्षा ले रहा है, तू कठूं ले आयो? तो महाराज, एक जो प्रजापत हो गरीब, और वो जो इणी हालत सूं वो मने भिक्षा कर दीनी है, जिण वास्ते मने समय वेगी काफी। तो ठीक राजा, बिराज्या। तो महाराज बिराज्या कईं, मने तो बात को उत्तर दियो। तो राजा, थने इण बात को उत्तर मिलियो ही कोनी। तो महाराज जी, मैं तो भोलो हूँ, पामर जी हूँ, आप मने समझाओ। तो महाराज जी कह रिया है कि साधु बणनो है तो ऐसो बण जा, इतनो अनुरागी, शरीर में ममता नी आणी चाहिए। तू जो बेदां की मारी है म्हारे, तो मैं तने कईं कोनी कियो, इणमें कईं बाजरी बावणी मोरां में, ए तो हावळ वे जाए 2-4 दिनां में, हैं? और अगर गृहस्थी आश्रम में रहणो है, तो ऐसो प्रजापत जेड़ो बण जा, माथा में बाल वे जठे घर आयोड़ा अतिथि ने निराश कर परो नी मिले, भिक्षा देर भेजे। तो इणी प्रकार महाराज कह रिया है कि साधु और गृहस्थी दोनों बराबर है, तुरी का कांदड़ा दोनों बराबर। तुरी केवे घोड़ा ने, घोड़ो कितनो ही दौड़ो भले कांदड़ा आगा पाछा कोनी रेवे, हैं? तो इणी प्रकार संन्यास आश्रम और गृहस्थी आश्रम बराबर है, अगर अपणा नेमां पर खड़ा रहे तो। तो आ ई बात बे जो श्री सेन जी महाराज ने कह रिया, हे पतिदेव, आपणो जो धर्म नष्ट वे जाई और संतां री सेवा नहीं हुई तो राजा तो रूठ जाई, वो नाराज वे जाई तो गांव बाहर काढ़ी नाख, जोर कोनी, कठे आपां हजामत बणा परो आपणो गुजराण कर ल्यां। तो अब ए दोनूं स्त्री पुरुष बे संतां री सेवा में लागा और भगवान विचार करियो कि सेन जी तो संतां की सेवा कर रिया है और राजा री जो सेवा रे मांयने सेन जी जाईजे नी और नी जाईजे तो सुबह सेन जी ने तकलीफ देई राजा। तो भगवान सेम आपणे जो सेन जी को स्वरूप धारण कर परा और खाकर में रचाणी घाल परा और बे राजा री सेवा रे में पधारिया। आधी रे रात पोर रो तड़को, आप बण्यो रे हरि नाई। आधी रे रात पोर रो तड़को, आप बण्यो रे हरि नाई। हरि का तो हाथ लाग्या सिर ऊपर, देकर दी कंचन सारी। हरि जी का हाथ लाग्या सिर ऊपर, देकर दी कंचन सारी। मिणदारी जारी ममता नी डोले, समझने सासो रे नाई। मिणदारी जारी ममता नी डोले, समझने सासो रे नाई। राम रे राम रे राम राम। बोलो राम जी महाराज की, भगत और भगवान की। आधी रात पोर को तड़को आप बण्यो हे हरि नाई। हरि का हाथ लाग्या सिर ऊपर, दे कर दी कंचन सारी। अब जो राजा रे कोढ़ व्योड़ी ही तो भगवान का हाथ लागे बा कोढ़ है जिकी समाप्त होगी और राजा ने शांति मिलगी। अब सुबह राजा उठ्यो और अपना शरीर के सामने देख्यो तो शरीर तैयार। तो वो राजा पूछ रियो है कि भाई, म्हारी जो सेवा रे में राते की निभा री ही? अब वो सुबे राजा अपणा जो कामदार हो जिने कह रियो है, उठ परभात राव राजा बोलियो, राते बारी ही किणरी, उणे भगत ने वेग बुलाओ, मैं तूठूं देऊं काई। अब जो कामदारां ने कह रिया है, कामदारां, रात म्हारी जो सेवा में बारी किणी ही? तो कामदार और जो सेन जी महाराज के घर को पाड़ोस हो, तो विचार करियो कामदार के राते बारी तो सेन जी री, पण बो तो राते आखी रात उठ तंदूरा मजीरा कूटतो हो, वो सेवा में तो आयो कोनी। पण अब वो राजा कह रियो कि मैं उणने बधाई देऊं, पण जो बधाई के की दे, तो धोखो कर पर उणने बुलाए पर उणने फांसी दे। तो वो कामदार कह रियो, महाराज, रात बारी तो सेन जी की ही, तो सेन जी की ही तो भाई जाओ उणने बुलाओ बेगो और मैं उणने कीं कीं भेंट करूं। तो वो कामदार है जिको रवानो हुयो सेन जी महाराज ने बुलावण वास्ते। ए जाए हलकारो हेलो मारियो, सेन भगत घरे काई। जाए हलकारो हेलो मारियो, सेन भगत घरे काई। थने बुलावे सेन राजा रावळ, बे तूठे तने देवे काई। थने बुलावे सेन राजा रावळ, बे तूठे तने देवे काई। मिणधारी जारी ममता नी डोले, समझाने सासर है नाई। मणधारी जारी ममता नी डोले, समझाने सासर है नाई। राम रे राम रे राम राम राम। बोलो सतगुरु जी महाराज की। अब वो कामदार जाए परो सेन जी महाराज ने कह रियो है, सेन जी, आपने राजा याद करिया है। जाई हलकारो हेलो मारियो, सेन भगत घर है काई, थने बुलावे सेना राजा रावळे, बे तूठे थने देवे काई, बे थने जो राजी हुया थार माथे, बे काई बधाई दे थने, थने जल्दी बुलायो। अब सेन जी महाराज बहुत दुखी हुया। क्यों हुया कि रात में राजा री जो सेवा में जाईज्यो नहीं, और अब वो बुलाबा ने आईगो, और अब वो म्हारो काई करी राजा, काई दंड देई मने। तो अब सेन जी महाराज हाथ जोड़ प्रार्थना करिया अपणा जो गुरु महाराज ने, वे संतां ने कह रिया है। ए केवे सेन जी सुणो संत जन, आज्ञा करो गुरु माता जी। केवे सेन जी सुणो संत जन, आज्ञा करो गुरु माता जी। जीवता रिया तो आय मिलांला, नित मिलांला दरगाह माई। जीवता रिया तो आय मिलांला, नित मिलांला दरगाह माई। मिणधारी जारी ममता नी डोले, समझाने सासर है ना। मिणधारी जारी ममता नी डोले, समझाने सासर है ना। ए समझाने सासर है नाई। ए समझाने सासर है नाई। मिणधारी सेन जी महाराज हाथ जोड़ प्रार्थना कर रिया है। केवे सेन जी सुणो संत जन, आज्ञा करो गुरां म्हां तांई। जीवता रिया तो आय मिलांला, नीतर मिलांला दरगाह में। के रिया है के राजा री जो बारी में जाईजो कोनी, और वो राजा अब कांई करेलो, तो जीवता रिया जणा आपरा दर्शन अभी आय कर लूंला, और नीतर तो अबे जद राम जी मिला जद मिलणो वे। तो संत सेन जी महाराज ने जो महाराज धीरज बंधाई रिया है और बेन समझाई रिया है। राम राम कर बोल्या संत जन, दिल पे राखो सेना मन माई। राम राम कर बोल्या संत जन, दिल पे राखो सेना मन माई। के तो रे राजा बलि बिचारे, नीतर आदेसां ताई। के तो रे राजा बलि बिचारे, नीतर आदेसां ताई। इण धारी जारी ममता नी डोले, समझां ने सांचो ए नाई। इण धारी जारी ममता नी डोले, समझां ने सांचो रे नाई। राम रे राम रे राम राम राम। बोलो सतगुरु जी महाराज की जय। अब ये संत है जका सेन जी महाराज ने कह रिया है, सेन जी, राम राम कर बोल्या संत जन, धीरज राखो सेना मन माई। ए सेन जी, धीरज राख, कळप मती ना, राम जी महाराज चोखी करी। राम राम कर बोल्या संत जन, धीरज राखो सेना मन माई। के तो राजा बलि बिचारे, नीतर म्हारा ही देह थां ताई। पर म्हे भी लारे जीवता कोन रेवां। अब तो सेन जी महाराज जाय परा और राजा रे सामने हाजिर हुया और हाथ जोड़ कह रिया है। केवे वो सेन जी सुणो यो राजा जारी। एको राजा कारज काई। केवे वो सेन जी सुणो यो राजा जी रे। एक ओ राजा कारज काई। इड़ो रे चाकरी बेगे फुरमावो रे। ए संत कळपे म्हारा घर माई। इड़ो रे चाकरी बेगे फुरमावो रे। ए संत कळपे म्हारे घर माई। इण धारी रे जारी ममता नी डोले रे। ए समझां ने सांचो रे। महाराज हाथ जोड़ प्रार्थना करे, राजा ने कह रिया, हे राजा, आप मने इतनो जल्दी क्यों बुलायो? केवे सेन जी सुणो राजा जी, को राजा कारज काई, मने इतनो काम आप याद क्यों करियो बेगो, आपरे काम काई है? हीड़ो चाकरी बेग फुरमावो, संत कळपे मारे घर माई। आप जो कोई सेवा मने भोळावणी है तो आप जल्दी भोळाई दो, मारे संत पधारियोड़ा हा घरां, इण वास्ते मने बेनी सेवा में हाजिर वेणो है। अब वो राजा सेन जी महाराज ने कह रियो है, सेन जी, हाँ, केवे राजा जी सुणो सेन जी, मांगे सो हाजर होई। केवे सेन जी सुणो राजा जी, मांगे सो हाजर होई। राजपाट से न तारे बारणे, काळ बाटियो मां ताणी। राजपाट से न तारे बारणे, काळ बाटियो मां ताणी। मिलणदारी जारी ममता नी डोले, समझा ने सांचो है नाई। मिलणदारी जारी ममता नी डोले, समझा ने सांचो है नाई। राम रे राम रे राम। अब वो राजा कह रियो है कि महाराज, के राजा जी सुणो सेन जी, मांगे सो हाजिर होई। आप जो वस्तु मारे को मांगो भाई, आपरे वास्ते हाजिर है। और तो मैं आपने काई देऊं, राजपाट सेना थारे बारणे, दाल बाटियो दो मारे। और राज है जो पूरो आप संभालो और माने तो टेम पर दाल और ठोकरो मिल जाणो चाहिए। मिलणदारी जाणी ममता नी डोले, समझा ने सांचो है नाई। अब सेन जी महाराज हाथ जोड़ प्रार्थना करिया, हे राजा। मिलणदारी जारी ममता नी डोले, समझा ने सांचो है नाई। मिलणदारी जारी ममता नी डोले, समझा ने सांचो है नाई। राम रे राम रे राम राम राम। अने श्री दरियाव महाराज की। तो सेन जी महाराज त्यागी बेने केवे भाई, देखो कितनो त्याग हो बेन कने, हैं? राजा कह रिया के राजपाट है जो आप संभालो। तो सेन जी महाराज काई उत्तर दे रिया है, केवे सेन जी सुणो राजा जी, मैं मांगू थारे है नहीं, जो की वस्तु मारे जिनी जरूरत है बा आप कने मिले कोनी। तो राजा के मिले केन कोनी और राजपाट सारू आपरे अर्पण है, तो मने राजपाट की जरूरत कोनी। तो मैं तो मांगू राजा अटल अविनाशी, तू राजा देवे काई, मैं तो जो रात थारे सेवा में आया उना दर्शन मांगू, वो थारे कने है कोनी। हैं? तो अब राजा वस्तु म्हारे जिणी जरूरत है, बा आप कने मिले कोनी। तो राजा के मिले केन कोनी और राजपाट सारू आपरे अर्पण है, तो मने राजपाट की जरूरत कोनी। तो मैं तो मांगूं राजा अटल अविनाशी, तू राजा देवे कांई, मैं तो जो रात थारे सेवा में आया उणा दर्शन मांगूं, वो थारे कने है कोनी। है? तो अब राजा हाथ में जो नारियल ले परो और सेन जी महाराज ने प्रार्थना कर रियो है। चरणा में धरियो, आज्ञा करो गुरां तांई। केवे सेन जी भगत भव तारण और जुगां जुगां रो साचो है साईं। तो सज्जनो, ऐसा जो प्राणी, ऐसा जो जिज्ञासु सबे तज कर राज समाजा, सबे तज कर, सबे तज कर राज समाजा। बन चले भरत री राजा, बन चले, बन चले भरत री राजा। सब तज कर राज समाजा, वो बन चले भरत री राजा। सब तज कर राज समाजा, वो बन चले भरत री राजा। एक विपर अमर फल लाया, एक विपर अमर फल लाया, एक विपर अमर फल लाया, एक विपर अमर फल बोले भरत री, सभे तज कर राज समाजा। सभे तज कर राज समाजा। बन चले भरत री राजा, वो सभे तज कर राज समाजा। बन चले भरत री राजा, वो सभे तज कर। रानी निज प्रीतम दीना, रानी निज प्रीतम दीना। सो वेश अर्पण कीना, सो वेश अर्पण कीना। फिर भूपति भेंट विराजा, वो चले बन भरत री राजा। फिर भूपति भेंट विराजा, वो बन चले, बन चले भरत री राजा। बन चले भरत री राजा। सब तज कर राज समाजा। बन चले भरत री राजा, वो सब तज कर राज समाजा। बन चले भरत री राजा, वो सब तज कर राज समाजा। जिस मम से प्रेम सवाया, जिस मम से प्रेम सवाया, जिस मम से प्रेम सवाया। रानी सेवे पुरुष पराया, रानी सेवे पुरुष पराया। सब मेटी कुल की लाजा, वो बन चले भरत री राजा। सब मेटी कुल की लाजा, वो बन चले भरत री। सब तज कर राज समाजा। बन चले भरत री राजा। सब तज कर राज समाजा, वो बन चले भरत री राजा। राज समाजा, वो बन चले भरत। मैं मूरख नार अदीना, मैं मूरख नार अदीना, मैं मूरख नार अदीना। नहीं भजन राम, भजन राम को कीना। ब्रह्मानंद पिता सब साजा, वो बन चले भरत री राजा। ब्रह्मानंद पिता सब साजा, वो बन चले। तेरी राजा, सब तज कर राज समाजा, वो बन चले भरत री राजा। अन श्री दरियाव महाराज की। प्रथम रे मांयने जो राजा भरतरी ने जो बैराग हुयो, उपदेश हुयो, जिण जो संत महापुरुष फुरमावे कि बन चले भरतरी राजा, सब तजकर राज समाजा। आपणो जो राजपाट, जो धन संपत्ति, जो हरपाल बिरगत है, पण जो जंगल रे मांयने निकलियो, तो क्यों निकलियो, कारण कांई? ध्यान लगाए सुणजो ई बात ने आप। तो महाराज फुरमावे के विप्र अमर फल लाया, एक जो ब्राह्मण देवता है जका ने अमृत जड़ी लादी। अब जो अमृत जड़ी लादी, ब्राह्मण देवता विचार करियो कि जो अमृत जड़ी है इने जो खावणा सूं अमर हेवे है, और आपणो जो राजा जो भरतरी है, प्रजा ने बहुत भारी सुख देवण आळो है, अच्छो जो सजन है, इण वास्ते आ जो अमृत जड़ी है जी उणने दे दां और वो आपणो अमर वे जा तो ठीक है, सब जो जनता री सेवा करे। अब वो ब्राह्मण देवता ले जान बा अमृत जड़ी राजा रे भेंट करी और राजा पूछ्यो, देवता आ कांई वस्तु है? जण कियो, महाराज, आ तो जो अमृत जड़ी है, तो आ काम कांई आवे? के इने जो खावणा सूं अमर वे जावे। एक विप्र अमर फल लाया, नृप राणी हेत पठाया। अब जो राजा विचार करियो, आ तो अमृत जड़ी है, तो राजा रो जो ज्यादा मोह और ज्यादा प्रेम जो राणी जो पिंगला सूं हो। अब राजा विचार करियो, आपां जो अमर वेन कांई करां, जो राणी ने दे दां, आ अमर जा तो ठीक है। अब अमृत जड़ी ले जाए, राणी ने भेंट कर दी वो राजा। तो महाराज फुरमावे के विप्र अमर फल लाया, नृप राणी हेत पठाया, और तन अमर होणे के काजा। बा अमर जड़ी केण वास्ते दीनी कि अमर होणे वास्ते, और बन चले भरतरी राजा। अब आ राणी ही जी विचार करियो, राजा ने पूछे, हे राजा, आ जो कांई वस्तु है? सुणो भाई ध्यान लगाए। अब वो राजा कहे, हे राणी, आ जो अमृत जड़ी इने जो खावणा सूं अमर वे जावे। अब राणी पिंगला विचार करियो, राणी जो पिंगला ही जिकी ने एक जो वेश्या रो लड़को घोड़ा रो चरवारदार रहतो राजा भरतरी रे। अब राणी पिंगला उण जो लड़का सूं प्रेम हो, अब विचार करियो कि ओ जो अमृत जड़ी उण लड़का ने दे दां ठीक, ओ अमर जा तो ठीक है। अब राणी निज प्रीतम दीना और सो तो वेश्या अर्पण कीना, वा राणी ले परी उण राजा उण जो वेश्या लड़का रे भेंट कर दी, उणने दे दी। अब राज वेश्या लड़को पूछ्यो कि आ जो कांई वस्तु है? कि आ तो अमर जड़ी है और इने खावणा सूं अमर वे। अब वेश्या लड़को विचार करियो, अरे मैं अमर वेन कांई करूं, हमेशा रे वास्ते मने घोड़ा की लीद घालणी पड़े है और मैं तो अमर रहणो वो ठीक नी है। आ जो अमृत जड़ी तो राजा भरतरी री लायक है। अब वो वेश्या रो लड़को ले जाए पण राजा भरतरी भेंट करी बा जड़ी। राणी निज प्रीतम दीना, सो तो वेश्या अर्पण कीना, तो के फिर भूपति भेंट बिराजा। अब वेश्या लड़को ले जाए राजा भरतरी भेंट करी, जिण समय राजा भरतरी विचार करियो, आ जड़ी तो मैं राणी पिंगला ने दीन, इण कने कठूं आई? अब जो राजा ने जो उपदेश हुयो, उण जो जड़ी जो पाछी प्राप्त मिलणा सूं, के जो मैं जो राणी जो पिंगला ने म्हारी जाणूं हूं, मैं जो इने बहुत भारी सुंदर जाणूं, समझदार जाणूं हूं और पतिव्रता जाणूं हूं, और आ जो राणी म्हारूं जो भी छाने, म्हासूं भी प्रेम जो लड़का सूं ज्यादा राखे, और राजा भरतरी ने बैराग हुयो। तो महाराज के मैं मूर्ख नार आदीना, मैं मूर्ख हूं जो इतना जो म्हारी उम्र है जो बदीत कर दी, मैं ही जो स्त्री रे मोह रे मांयने। मैं मूर्ख नार आदीना, मैं नहीं भजन राम का कीना। ब्रह्मानंद बिरथा सब छाजा, बन चले भरतरी राजा। अब जो राजा भरतरी उठूं जो उपरांत वे इस संसार सूं और राजपाट सूं, राणी सूं और राजपाट को त्याग कर परो जंगल में रवाना हुयो। जिण समय बा राणी है जकी राजा भरतरी ने समझावे और केवे, हे राजा, राम। ओ, एक अर्ज सुणो महाराज भरतरी मेरी, एक अर्ज सुणो महाराज भरतरी मेरी, भरतरी। सामी तज दो भगवा भेस, खमूं कर जोरी। सामी तज दो भगवा भेस, खमूं कर जोरी। ये होनहार बलवान करम गत नेरी, ये करम गत नेरी, एक लिख्या विधाता लेख टले नहीं थारी। एक लिख्या विधाता लेख टले नहीं थारी। ये कंचन जैसी काया ये कुमलाई, ये कुमलाई आई कुमलाई, मते छोड़ भरतरी राज खमूं समझाई। मती छोड़ भरतरी राज खमूं समझाई। एक अर्ज सुणो महाराज भरतरी मेरी। मेरी भरतरी मेरी, सामी तज दो भगवा भेस, खमूं कर जोरी। सामी तज दो भगवा भेस, खमूं जोरी। अब वो राजा भरतरी राजपाट रो त्याग कर परो जंगल में रवानो हुयो, जिण समय बा राणी है जिकी समझावे कि अरे सुणो महाराज भरतरी मेरी, सामी तज दो भगवा भेस, कहूं मैं कर जोरी। आपने जो हाथ जोड़ प्रार्थना करूं हूं, आप जो भेख है जो त्याग कर दो और आप राजपाट रो जो सुख भोगो। अब राजा केवे है कि इतना दिन जो मैं गेलाई में और अज्ञान में भूल रे मैंने जो इन जगह समय जो बदीत करी हूं, म्हारी जो उम्र बदीत करी हूं, जकी घणी। ये होनहार बलवान करम गत नेरी और लिख्या विधाता लेख टले नहीं टाली। अब जो राणी केवे है राजा, मति छोड़ भरत, ये कंचन जैसी काया और हाय कुमलाई, मति छोड़ भरतरी राज खमूं समझाई। हे राजा, जो पौधा रे मांयने जो जल नी सींचे है और वो पौधो है जो मुरझाई जावे, तो इणी प्रकार आपरे बिना ओ जो म्हारो जो शरीर है जो सारो भी कुमलाई जाए और मैं बहुत भारी दुखी हूं आपरे बिना। अब वो राजा उपदेश करे, उण राणी ने समझावे, हे राणी, तू जो शरीर को जो अभिमान करे है और शरीर सूं तू मोह करियो, पण शरीर एक दिन बानी वे। ये कंचन जैसी काया राख मेरी रानी, ये के लेवो राम रो नाम अमर चैनाणी, ये के लेवो रे राम रो नाम अमर चैनाणी। ये होनहार बलवान करम गत नेरी। गत नेरी करम गत नेरी, ये लिख्या विधाता लेख टले नहीं ताणी। ये के लिख्या विधाता लेख टले नहीं ताणी। बोलो सतगुरु जी महाराज की। अब राजा कहे, राणी, या कंचन जैसी काया राख मेरी राणी। आ जो शरीर कंचन जैसो है, पण एक दिन लोग बाळ बानी कर दे, राख कर दे ईनी। ये कंचन जैसी काया राख मेरी राणी, एक लेवो राम रो नाम अमर सैनाणी। ये होनहार बलवान करम गत नेरी, ये लिख्या विधाता लेख टले नी टाली। अब राणी जो फेर जो प्रार्थना करे, हाथ जोड़ विनती करे, हे राजा। ओ, मैं आसण देऊं रे बिछाई मेल में देवा, मैं आसण देऊं रे देवा, ते तापो धूणी आई करूं नित सेवा, ते तापो धूणी आई करूं नित सेवा। ये अर्ज सुणो महाराज भरतरी मेरी। मेरी भरतरी मेरी, स्वामी तज दो भगवा भेष कहूं कर जोरी। स्वामी तज दो भगवा भेष कहूं कर जोरी। अब जो राणी प्रार्थना करे, हे राजा, आप जो ये जो भगवा जो वस्त्रां रो त्याग नी करो तो कोई बात नी, पण जो आप राजपाट छोड़ मत पधारो ना। मैं आसण देहूं बिछाय मेल में देवा, थे तापो धूणी आय करूं मैं नित सेवा। आपरी जो धूणी है जी मेल में घालो और मैं हमेशा वास्ते आपरी मैं सेवा करती रहूंला। एक अर्ज सुणो महाराज भरतरी मेरी, सामी तज दो भगवा भेष मैं कहूं कर जोरी। अब वो राजा केवे, हे राणी, इण जो राजपाट को तू जो अभिमान करे है, पण राजपाट है जो ई जगह रे, कोई साथ में कोनी चाले। सायब की। अब वो राजा केवे, हे राणी, तू मेल मांय लार री जो धणी बण्योड़ी बैठी है, पण वो मेल मेलां साथे कोनी चालेला। मेल मेलां तो सब यहीं पड़ा रह जासी, जब इण काया ने छोड़ हंस उड़ जासी। ये होनहार बलवान करम गत नेरी, ए लिख्या विधाता लेख टले नी टाली। अब जो राणी प्रार्थना करे, बहुत भारी विलाप करे, हे राजा। मत छोड़ियो दीनी राज प्रजा बिलखावे, मत छोड़ियो बिलखावे, प्रजा बिलखावे, मोये छोड़े चलो मझधार दया नहीं आवे, मोये छोड़े चलो मझधार दया नहीं आवे। ये अर्ज सुनो महाराज भरत री मेरी। भरत री मेरी, स्वामी तज दो भगवा भेष करूँ कर जोर। स्वामी तज दो भगवा भेष करूँ कर जोर। अब जो राणी प्रार्थना करे कि मत छोड़ उजीणी राज प्रजा बिलखावे। हे राजा, मैं जो एक ही दुख पाऊं, सारी जो प्रजा भी दुख पावे और थने एनी जो हत्या लाग जाए। मत छोड़ उजीणी राज प्रजा बिलखावे, मोय छोड़ चलियो मझधार दया नी आवे। हे राजा, थोड़ी तो तू दया देख मारी। एक अर्ज सुनो महाराज भरत री मेरी, सामी तज दो भगवा भेष कहूं कर मैं जोरी। अब जो राजा केवे, हे राणी, ओ जो राजपाट है और सारी जो संसार प्रजा सभी जो सपनो है। ये राजपाट सब है सपने री माया, ये राजपाट सब है सपने री, सपने री माया। एक लेवो अलख रो नाम सुधर जाए काया, एक लेवो अलख रो नाम सुधर जावे काया। ये होनहार बलवान करम गत मेरी। गत मेरी, करम गत मेरी। ये लिख्या विधाता लेख टले नहीं टाले। ये लिख्या रे विधाता लेख टले नहीं टाले। तो महाराज फुरमावे के राजपाट सब है सपने री माया, एक लेवो अलख निरंजन नाम सुधर जावे काया। हे राणी, ये जो राजपाट है सारो संसार सपना के समान है। ये होनहार बलवान करम गत न्यारी, ये लिख्या विधाता लेख टले नी टाली। अब जो राणी बहुत भारी दुखी वेन और प्रार्थना करे, हे राजा, ओ सामी देख के भगवान देख नैण भर आवे, सामी देख के भगवान देख नैण भर आवे, नैण भर आवे। म्हारी तन से मन से जीव पीव पिसतावे, म्हारी तन से निकले जीव पीव पिसतावे। एक अर्ज सुनो महाराज भरतरी मेरी। मेरी भरतरी मेरी, सामी तज दो भगवा भेष कहूँ कर जोरी। सामी तज दो भगवा जोरी। रामा रे रामा रे रामा रामा रामा। बोलो राम जी महाराज की। अब जो राणी प्रार्थना करे, हे राजा, आपरो जो मैं ओ जो भगवा जो वस्त्र देख परन बहुत भारी जो हृदय रे मांयने म्हारे दुख पैदा वे। सामी देख भगवा भेख नैण भर आवे और म्हारी तन से निकले जीव पीव बिसरावे। एक अरज सुनो महाराज भरतरी मेरी, सामी तज दो भगवा भेष कहूँ मैं कर जोरी। अब जो राजा केवे है, हे राणी, ओ जग झूठो रे संसार घड़ी रो मेलो, जग झूठो रे मेलो, मोये मिल गया गोरखनाथ उणां को चेलो, मोये मिल गया गोरखनाथ उणां को चेलो। ये योन आहार बलवान कर्म गत, ये योन आहार रे, ये योन आहार बलवान कर्म गत न्यारी। मेरी कर्म गत न्यारी, ए लिख्या विधाता लेख टले नहीं टाली। ए लिख्या रे विधाता लेख टले नहीं टाली। बोलो राम जी महाराज। अब जो राजा कहे, राणी, जग झूठा रे सब संसार और घड़ी रा है मेला, मोय मिल गया गोरखनाथ उना का हूँ चेला। एक होनहार बलवान कर्मगत न्यारी, ए लिख्या विधाता लेख टले नी टाली। अब जो राणी बहुत भारी जो गुस्सो कर और बहुत भारी दुख पैदा कर जो राजा ने केवे, हे राजा, ओ, थारो मरजो रे गोरखनाथ पीर भरमायो, थारो मरजो रे गोरखनाथ पीर भरमायो, मारो राजन बिछड़्यो जाय कळप रही काया, मारो राजन बिछड़्यो जाय कळप रही काया। एक अर्ज सुणो महाराज भरत री मेरी। मेरी भरत री मेरी, स्वामी तज दो भगवा भेष करूं कर जोरी। स्वामी तज दो भगवा भेष करूं कर जोरी। बोलो राम जी महाराज की। अब जो राणी के थारो मरजो गोरखनाथ पीव भरमाया और मारो राजन बिछड़ो जाय कळप री काया। अब जो केवे के राजा दो थारो जो गुरु महाराज गोरखनाथ जी जका मर जाज्यो। ई बात ने सुण राजा रे दो बहुत भारी हृदय में दुख पैदा होयो कि अपणा जो गुरु महाराज जो अपमान करे है। अब जो राजा कवे है राणी, ओ राणी मत दो गुरां ने गाळ अमर कर देला। राणी मत दो गुरां ने गाळ अमर कर देला, अमर कर देला। पीके साधो पिंगळा माय स्वास का गेला। पीके साधो पिंगळा माय सूत का गेला। ये अर्ज, ये होनहार बलवान करम गत मेरी। करम गत मेरी, करम गत। ए लिख्या विधाता लेख टळे नहीं टाळी। ए लिख्या विधाता लेख टळे नहीं टाळी। अन श्रीधर याव महाराज की। अब जो राजा के राणी मति दो गुरां ने गाळ और अमर कर देला, भिक्षा दो पिंगळा माय सुत का गेला। हे माता, आप तो मेरी माता हो और मैं आपरो जो पुत्र हूँ, सुत हूँ। और भिक्षा देवो, मैं ये जो वस्त्र जो है भगवा है, मैं त्याग नहीं करूं। तो संत महापुरुष फुरमावे के भाई जो मामूली मामूली जो बात सूं संत महापुरुषां जो उपदेश वे संतां री शरणागत ले जाया और उजनी हिरका जो राज है जकां ने ठुकराय दिया। तो महापुरुष फुरमावे के कम सूं कम अपणा जो एड़ी जो संतां री बातां सुण राजपाट तो आगो गियो और घर बार छोड़ना हो गयो, पण अपणा दुर्विष तो त्याग ही दे दियो। जो बीड़ी पीवण वाळा है बीड़ी और शराब पीवण वाळा शराब, जो अनेक प्रकार जो अपणा दुर्विष ने बे तो आज का आज छोड़ ही देजो। अपणा जो दुर्विष बे तो राजपाट छोड़ियो, अपणा दुर्विष छोड़ दे तो अपणो कल्याण हो जाए। बोलो राम जी महाराज की। तो संत महापुरुष फुरमावे के एड़ा जो संत महापुरुष हुया सूरवीर जकां ने जो माता ने भी धन्य दियो और माता ने जो कह्यो संत महापुरुष। जणे तो भगत जणे के दाता के सूर, नहीं तर रेजे बांझड़ी मती गमाजे नूर। धीमा धीमा। आ संत भगत पैदा थे कीजो। ओ सुणजो थे म्हारा बारा ए। संत भगत पैदा कीजो ए। ओ सुणजो थे म्हारा बारा ए। ओ बिना रे भगत पैदा कर बिरथा ए। ओ मति ना गमाजो काया ए। ओ मति ना गमाजो काया ए। संत भगत थे पैदा ई कीजो ए। आ मात सुनीति आज्ञा दीनी रे। ओ दूर तप करणे सिधाया रे। मात सुनीति आज्ञा दीनी रे। ओ दूर तप करणे सिधाया रे। ओ दूर तप करणे सिधाया रे। मदालेचा ने लोरी देकर रे। ओ सुत को तो ज्ञान सिखाया रे। मदालेचा ने लोरी देकर रे। ओ सुत को तो ज्ञान सिखाया रे। संत भगत पैदा थे कीजो ए। ओ सुणजो थे म्हारा बारा ए। ओ सुणजो थे म्हारा बारा ए। बिना रे भगत पैदा कर बिरथा रे। ओ मति ना गमाजो काया ए। संत भगत थे पैदा। और पूरो जो समय पर भोजन नी देतो और धुरजी महाराज बेन जो माता रे कने रहता। एक दिन जो धुरजी विचार करियो कि जो म्हारो जो पिता है, जां कने मैं जाऊं। अब धुरजी रमता रमता राजा जो तख्त रे माथे बिराज्या हा, जिण समय धुरजी जाय परा और राजा री गोद रे मांयने बिराजगा। अब जो धुरजी री जो मुई मां ही, मासी हा, जका बे दौड़ और धुरजी रो हाथ पकड़ परो और राजा री गोद सूं बारे फेंक दिया।